हियूं हक़ीक़त गॾियो तरीक़त तोरीन मारिफत जे माठ से ॾिसां दर ॾोरीन सुख न सुता कॾहिं वही न वड़ीन कुल्हूं कोरीन आशिक़ अब्दुल लतीफ़ चवे मैं बिस्मिले इश्क तेरे वजूद वाहिद का मैं बिस्मिले इश्क तेरे वजूद वाहिद का इल्लल्लाह में मदगम दिल तेरे रूबरू है मैं सरापा सर तस्लीम खम इश्क बेजुबां रखूं और चार सू रक़सम एक पल आँख न झपकूं रहूं तुझी में पेहम देख है हाक में बंदगी सरबकफ पेश है तेरा आशिक अब्दुल लतीफ़ रूबरू है तेरे और सरब सुजूद भी। सिर ढूंढिया धड़ न लहा धड़ ढूंढिया सिर न हथ करायूं आङिरियूं विया कपजी कां वहदत जे विहां जे व्यास से वढिया तेरी ज़ात वाहिद के रूबरू हूँ मैं रूबरू तो हूँ पर अपने वजूद में नहीं हूँ मैं न सर हूँ न धड़ हूँ न अपने हाथों कलाइयों और उंगलियों में हूँ फ़कत तेरी वहदत का एक एतराफ़ हूँ मैं इसी एतराफ़ की सूरत ज़र्रा खाक हूँ मैं। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई अचानक एक और रूप भरते हैं एक और रंग सामने आता है सुर मारुई ये न मारुन रीत जिया सेण मटाइन सोन ते अची उमर कोट में कंदियस कान कुरीत पखन जी प्रीत माड़िए से न मटिया ऐ बादशाह वक्त ये नहीं रीत हमारी कि तेरे जाहो जलालो सीम ज़र पर वार दें हम अपने महबूब हम वतन कि तेरी ऊंची फसीलों में मदफून हो हमारी चाहो वफा कि तेरे महल के दीदा ज़ेब दरो दीवार पर निसार हो हमारे कच्चे घरों की खाक ऐ बादशाह वक्त ये रीत नहीं हमारी आऊं कीअं छॾियां सूमरा तिन पवारन पचार जड़ जिनी जे जान में लगी रियल हार मेखूं मोहब्बत संधियूं हींअरे मंझ हज़ार पखा ऐं पवार ॾिठे मूं ॾींहं थिया नहीं मुमकिन ये हुक्म बजा आवरी ऐ साहिबे तख्त ताज नहीं मुमकिन ये हुक्म बजा आवरी ऐ साहिबे तख्त ताज के भुला दूं मैं अपने देशवासी रगे जां मेरी से जुड़ी हैं जिनकी जड़ें रगे जां मेरी से जुड़ी हैं जिनकी जड़ें हजार हा मेखे मोहब्बत की जिनसे गड़ी हैं मेरे दिल ज़ार में याद दश्तो खसो खाके ज़मी यही मताए जां हम अहले ज़मी नहीं मुमकिन ये हुक्म बजा आवरी ऐ साहिबे तख्त ताज के भुला दूं मैं अपने देशवासी। मारी अज़ल से अपने देश से जुड़ी हुई है न का कुन फयकून हुई न का मूरत माँ न का सुध सवाब जी न को गर्ज गुनाह हे काई हेक हुई वहदानियत वाह लखियाई लतीफ़ चए उत गुझांदर जी गा खिन अरवा या सान्या सुपरी न कहा था कुन अभी न हुआ था फयकून अभी नहीं रुख ज़ेबा हुआ था जलवा नुमा भी न थी सुध सवाब की न ही गर्ज गुनाह एक वजूद वाहिद था वहदानियत में आया एक झलक यार की खुदी में पाई नेहा कि तुझी में हूँ मैं ए जाने जाना।
वाझाए मारी कह रही है, वाझाए वतन खे ऐं जे हित मुयास गोर मुंहिंजी सूमरा किज पवारन पास रिज ॾाॾाणे ॾे जी मंझान वलड़न वास मुयाई जे आस जे वञे मड़ मलीर दे। ऐ बादशाह अभी मैं तेरे कैद खानाए कहर में मुक़य्यद सही, मगर जब हसरतो यास लिए वतन की जहाँ से गुजर जाऊं मैं, तो सांस छोड़ चुका जिस्म मेरा लौटा देना मेरे हम ज़मी अजदाद को। जिनके रगोपे में बसी मेरी ज़मी की मट्टी और मट्टी की महक मेरी सांसों में सरसराती है अब तक। ऐ बादशाह अभी मैं तेरे कैद खानाए कहर में मुक़य्यद सही, मगर जब हसरतो यास लिए वतन की जहाँ से गुजर जाऊं मैं, तो सांस छोड़ चुका जिस्म मेरा लौटा देना मेरे हम ज़मी अजदाद को। जिनके रगोपे में बसी मेरी ज़मी की मिट्टी और मट्टी की महक मेरी सांसों में सरसराती है अब तक। बेदमो बेजान ही सही, मगर जी उठूंगी फिर से अपने मुर्दा जिस्म के अंदर। जब दामने अर्ज़े वतन में उतरेगी मेरी खाके मुज़तर, अभी मैं तेरे कैद खानाए कहर में मुक़य्यद सही। मारू आगे कहती है, वर से वतन जायूं, वर से वतन जायूं सहरा सतुर जन गोलाड़ा गुगरियूं ओछण अबाणन वेड़िया घुमन वलिए झांगी मंझ झंगन मुखे मारू अड़न सुञ गणाई सेज में। मेरे वतन जाई बेटियां मेरी हम जोलियां, सहरा इनकी ओढ़नियां झड़ चुकी टहनियां चूड़ियां। बाबल ने भी मट्टी पैरहन की जर्द पत्तों को पोशाक किया और बन में बस राम किया। यही बयाबां बन मेरा भी जहेज हुए, यही खाशा को खाक मेरी सेज हुए। यही हुई हमारी मताए जां, इस मता का सौदा मुमकिन नहीं ऐ सौदागरे हुस्न व जमाल। मारू आगे कहती है, अला ईम होए जाऊं मरा बंद में जुसो जंजीरन में रातो ॾींहां रोए पहिरी वञा लोए पोइ मर पुजनम ॾींहड़ा। रब्बा रब्बा यूं भी न हो कि जिस्म पाबे जंजीर यूं ही रोता रहे रोजो शब और मैं मरूं असीरे जिंदा होकर। रब्बा इससे पहले मगर वतन से मेरा वसल कर, मेरी खाके मुक़य्यद को मेरी ज़मी में खाक कर, इससे पहले कि मैं मरूं असीर जिंदा होकर। मारू कहती है आगे, सनी सुयस बियो मुँह मारू से मन हणी खुण हिलम जा त विधाई तन तह विधाई तन। हणी खुण हिलम जा तह विधाई तन कीअं टोपाया कन अबाणे इब्र रे। सखी बारीक सी सुई से काढ़ा है, सखी बारीक सी सुई से काढ़ा महबूब ने खुद से मेरा मन। मोहब्बत से बुना उसने प्रेम पैरहन, वही किए ज़ेबतन बैठी हूँ सरे राह गुजर वसल की मुंतजर। उसी नाम की सुहागन, वही एक बंधन, वही एक साजन। मैं किसी भी और की नहीं सखी, मैं किसी भी और की नहीं सखी। सुरेमन कल्याण में शाह फरमाते हैं, तू हबीब तू तबीब तू दर्द जी दवा, जानिब मुंहिंजे जीअ में आज़ार जा अनवा, साहिब दे शिफा मियाँ मरीज़न के। ये हूबहू उर्दू में आ जाता है, तू हबीब
تو طبیب تو دوائے درد دل جانم میرے جی میں آزار کے انواع صاحب دے شفا ہم مریضان جسم و جاں کو. तूं चंड उहोई जो हुत पसी थो पिरीअ खे आदत चइज उनखे ॾियाहे जो रोई हेकांदीअ होए सांग म पवे सजणे. ऐ माहे तमाम उस पार तेरी निगाह के रूबरू है रुखे जानम. कहना کہ میں بھی ہوں شوق دیدار میں چشم نم اور یہ وصل باہم جو تجھ سے ہے ہجر نہ بن جائے. ایک خوبصورت بیت ہے شاہ سائیں کا. کھڑی نیڑ خمار ماں جا کیاؤں ناز نظر سورج شاخوں جھکیوں کماڑوں کمر تارا کتیوں تائب تھیا دیکھیں دے دل بر جھکو تھو جوہر جان بجے جمال سے اٹھی جو نگاہ یار خمار سے بوجھل ایک نظر ناز بنی چار سو کا منظر سمٹ گیا سورج خود اپنے ہی اندر بجھ گری ہر شاخ آفتاب کملا گیا رخ مہتاب افلاک کا ٹھہر گیا دامن گردش سبھی سیارے و ستارے و ماہ پارے و کہکشائیں حیراں و ساکت ہوا تائب حسن و تکبر دیکھا جو چہرہ دلبر کیا ہیرے کیا موتی کیا لال و جوہر سبھی کی آب و تاب ہوئی مدھم ہوا جوں ہی روشن رخ جمال جانم. شاہ سائیں کے 3 بیت ہیں مومل رانو میں. میں نے ان تینوں کو جوڑا ہے. بیت الگ سے یوں ہیں. ہلو ہلو کاکتڑیں جتے نیہ اچھل نکا جھل نہ پل سب کو پسے پریئں کھے. ہلو ہلو کاکتڑیں جتے گھڑ جے نیہ نکا رات نہ ڈیں سب کو پسے پریئں کھے. ہلو ہلو کاکتڑیں چرو جت چڑھن کوڑے رنگ رچن پانوڑی پک سے. چلو چلو جانب دربار جان جانا چلو چلو جانب دربار جان جانا جہاں عشق مسلسل رقصاں و رقصاں نہ کوئی راہ میں حائل نہ تشنا سائل نہ نگاہ پر حکم کے جھکی رہنا. سبھی کو دعوت دیدار یار ہے سبھی کے لیے دیدار عام ہے. چلو چلو دیار جانے جہاں چلو چلو دیار جانے جہاں جو بارگاہ تخلیق تب و تاب عشق شب روز بہرے اشاق جاری و ساری سبھی کی نگاہ میں عکس یار ہے سبھی کے لیے ہے جلوائے جانے جانا. چلو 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 بارگاہ معشوق من رچی ہے جہاں عشق کی رنگ پاشی. ہجوم اشاق پر کیے ہے رنگوں کی بارش ایک ہی رنگ لب یار کے پان کی لالی. شاہ لطیف نے لب یار پر پان کی لالی کا رنگ لکھا ہے. یہ شاہ لطیف کی وسعتوں کو بیان کرتا ہے. سرمومل رانو جیڑا گل گلاب جا تیڑا متھن ویس چوٹا تیل چمبیلیا ہا ہا ہو ہمیش پسیو سوں سید چے نیہ اچن نیش لالن جے لبیس آتن اکھر نو جے کھلے ہیں جیسے گلاب چار سو سر سراتے ہیں ویسے پیرہن سجا ہے حیرت کدائے اشاق معشوق کے من کے اطراف چمبیلی گدھے بال اس کے عجب جمال خط و خال ہر جھلک حسن ازل ہر جھلک حسن ازل معجزائے کمال بارگاہ حضور من سبھی گنگ و ساکت و اسیر جمال.
सुरसारंग मेहताब ने आपको इंग्लिश में सुनाया। अज पण उतर पार दे ताड़े की तंवार, हारन हर संभाया सरा थिया संगार, अज पण मुंहिंजे यार वसण जा वेस कया। शाह साहब धरती के साथ कैसे जुड़े हैं। आज फिर उतर पार गा रहा है पपीहा, पीहू पीहू का राग, खिल उठे हैं सभी प्यासे देशवासी, उठा लिए हैं सभी ने हलो बाजू अपने, उतर पड़े हैं अपने सूखे खेतों में। आज जैसे यार ने भेस भरा हो बारिश का, आया हो मिलने अपने प्यासे यारों से हिजर के मारों से। अज पण उतर पार ने ककर कयाई, रोज़ो पाक रसूल जो रीझे राञाई, आने दिनाई आलम आब अगूंदरो। आज फिर भर दिया है बादलों से दयार यार को, सजा दिया है आसमां रोज़ाए पाक रसूल पर, ठहरे हैं सर निगूं अब मकाम हद्दे अदब पर, गर इजाज़त हो तो बरसें हम बारगाहे हुजूर, पेश है गम यास से पाक आबो सुरूर। यही शाह साईं फिर रंग बदलते हैं। समाज को, आज के समाज को, सिर्फ सिंध के समाज को नहीं, आज के समाज को और इश्क को किस तरह सुरसरणी में लेकर आते हैं। इश्क को यूं लाते हैं, वाहड़ वहन नवा अञा वह अगे थियो, घर वेठे घणा करियो सरतियूं संग सवा, सूरत जा साड़ जी साजे ॾिठी आ, हूंद न पलियो मां गिड़ो सभु घड़ा खणी, सखियो सहेलियो। सखियो सहेलियो इश्क में उतरी हुई सुनी बोल रही है, जिसका भी तारुफ आपसे सहर ने करवाया। सखियो सहेलियो अभी बिफरी हुई मंझधार आई नहीं, अभी घुटनों घुटनों पानी में चलती हो तुम, अभी घर के आंगन में ख्वाब बुनती हो तुम, अभी अनदेखे महबूब के बंधन में बंधी हो, अभी सुख की नींद सोती हो तुम। गर असल चेहरा यार मन निगाह शौक में उतरा कभी, दरिया पार तुमने देखा कभी, कच्चे घड़ों से लिपट जाओगी मंझधार में उतर जाओगी। वह तिख वाहड़ तिख जिते नीह तिख निराली, जिनके इश्क अमीक जो खिलवत ख़याली, वारिन से वाली हीणो जिन हथ कयो। ऐ शौक़ इश्क दरिया तो देख, सुनिए दरिया के साथ जुड़ी हुई सुनी। ऐ शौक़ इश्क दरिया तो देख, दरिया का सीना चाक देख, सीने पे धरी मौजे तला तुम देख, देख तुझ है इस्तराब आब जैसे दिले बेताब, गिरदाब इश्क में घिरा हुआ ख्याल यार में गर्क, जैसे मौज तन्हा दरिया बुर्द। अब पुकार ए मालिके रगे जां, महबूब उस पार खड़ा है, दिल मेरा जिसकी हथेली पे धरा है, या मुझे उस पार कर या उसे इस पार कर। आखिरी दो बैत हैं सुहिणी के। कंधी उभियूं केतिरियूं साहड़ साहड़ कन, किनी सांगो साह जो घोरियस के कयो घिड़न, किनी सांगो साह जो के घोरियस कयो घिड़न, साहड़ संदो तन गा गाए घिड़न जे, लबे दरिया खड़ी अनगिनत सहेलियां मेरी, तुझ पे है निसार दरिया के उस पार, देती हैं तुझको सदा आ महबूब आ महबूब आ,
کچھ کو ڈر بپھرے دریا کا، موجوں کی طغیانی کا اور موہ اپنی سانسوں کا۔ کچھ نے کہا جاں اس پہ فدا، دریا کیا ہے، دریا پار محبوب کھڑا ہے۔ دریا میں اتر جا، موجوں میں ہو موج زن اور محبوب کو پا۔ محبوب اسی کا ہوگا جو اترے گی سینہ دریا، جاں کنارے آب چھوڑ کر، موج و گرداب سے لپٹ کر، سپرد طلا تمہیں عشق ہوگی، وہی اترے گی اس پار۔ یہ بیت آخری ہے۔ سنی، آج کے سماج کی لڑکی شاہ ہمیں آج سے بھی جڑے ہوئے نظر آتے ہیں، ہر دور سے جڑے ہوئے۔ گڑی گھڑو ہتھ کرے الہی تہار، جنگ جر کے وات میں سسی اکھے سسار۔ چوڑا بیڑا چک میں لڑ میں لڑے سوار، لکھیں چوٹیس لوہڑیوں تھیلیوں تھروں دھار۔ مڑیا مچھ ہزار بھانگا تھیندی سہنی، شوق سفر عشق میں، شوق سفر عشق میں جاں کچے گھڑے پر دھرے۔ معاملہ دل رب پہ رکھے، بپھرے دریا میں اترے گی لڑکی۔ شوق سفر عشق میں جاں کچے گھڑے پر دھرے، معاملہ دل رب پہ رکھے، بپھرے دریا میں اترے گی لڑکی۔ گرجتی لپکتی موجوں کے ہنگامہ و غوغا میں، کوئی نہ ہوگا جو سنے اس کی آہ و بکا۔ دریا میں چھپ بیٹھا مگر مچھ، دریا میں چھپ بیٹھا مگر مچھ، منہ پھاڑے منتظر ہوگا کہ عشق کی ماری لڑکی اترے دریا کے سینے میں۔ وہ نوچ دے رہے عشق کی طرف اٹھتے پیر اس کے، گردن سے توڑ دے اسے، کلائیوں سے مروڑ دے اسے۔ چوڑیاں و کنگن دلدل میں دھنس دے، چمیلی گندھے بال اس کے میلے پانیوں پر ڈولتے پھریں یہاں سے وہاں۔ مگر مچھ کی تابے دار، مگر مچھ کی تابے دار، خون عشاق کی پیاسی مچھلیاں لڑکی پر ٹوٹ پڑیں اور بیچ رہے عشق پر لیر لیر دھجیاں ہو لڑکی، کہ پھر کوئی عشق کی ماری رہے عشق کا شوق نہ کرے۔ شکریہ۔ Before I hand over the stage to Ms. Anisa Rahman, I'd just like to thank you all for being here for this great event. You've made it fantastic. Big round of applause for all of you. Ms. Anisa Rahman is the current secretary of Siraj Institute of Sindh Studies. She's been monumental in getting this entire function organized, and we've seen her put her days and nights into it. So if you could please welcome her with a big round of applause. دوستو ऐं साथियो, सिंध जे सुहिणे शहर कराची लाइ जंहिं जे लाइ अदा सिराज हिकिड़ो नज़्म लिखियो हो, ऐं कराची सिंध जा सिंगार, ऐं रूहे वतन, तुंहिंजे माज़ीअ खे सलाम, तुंहिंजे माज़ीअ खे सलाम, तुंहिंजे माज़ीअ मुंहिंजे माज़ीअ खे सलाम। हा, इहो माज़ी जो बेहद रोशन ऐं ताबा हो। ऐं कराची जान ऐं सिंध,